माई हम गुहार करिले कि माई कैसे के आई हम गुहार करिले कि नाही दीपल उलालनावा माई लोगावा होसेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया करेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। Recording by Nitya Recording Studio. कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया खनी पका के सब लोग जाता घाटे दौरा सजा के ये माई फल फूल ठेकुआ माई रखनी पका के सब लोग जाता घाटे दौरा सजा के कि हमारा से छठी माई लोडावा कहेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। आहा लिखले बाटी कहानिया रूप से प्रेमी गावे माई तोर भजनिया ए माई सुना हो नित्या विकास लिखले बाटी कहानिया रूप से प्रेमी गावे माई तोर भजनिया कि कैसे आई माई घाटे दुखवा देलू सहेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। Nitya Recording Studio. Nanaura.